देख, हाँ। ये चीट हरे, हाँ। अउ ये पट हरे। हाँ। चीट में मैं जीतहूँ, हाँ। पट में तैं हार जाबे। हाँ, ठीक है। कतना लगाबे बता। 10 रुपया लगा साले। ये है ना? सर, सर, सर। हैं? ये कौन है भाई? ये तो पत्रकार भैया हरे। ऐसे का? हाँ। कैसे हैं सर जी? देख भाई, सर मत कहे कर। हाँ। बड़ा शरीफ शरीफ असन लगथे। ये डायलॉग तो सुना हुआ लगता है। कैसे नहीं सुनबे बे? आय, अभिच्चो तो किहिस भाई हा। कैसे जोजवा ये साले, माँ कसम। सर, पर आपको शरीफ होने से क्या प्रॉब्लम है? आप लोग अच्छे काम नहीं करते क्या? वाह, करथन जी। हाँ? हमन तो बिकट कन अच्छा काम करथन। कैसे कैसे अच्छा काम करते हैं? अभी 2-3 दिन पहले एक ठन बपरा एकदम गरीब आदमी, ओला मैं अपन घड़ी, मोबाइल, पर्स के जम्मो सामान दे देंव। त विश्वास नहीं करबे मोर खुशी के ठिकाना ला। हैं? जब मैं देखेंव, वो अपन बंदूक ला जेब में डालत रहिस, माँ कसम। सर, इसका मतलब वो आपको लूट के ले गया। सुन, तोला लास्ट बार समझात हूँ, सर मत कहे कर, है ना? अउ अपन काम के बात ला पूछ। जी, जी सर। सर, सनी लियोनी का लाइव कॉन्सर्ट होने वाला था, जिसका विरोध हो रहा है, लगता है रद्द भी हो जाएगा। इस पे आपका क्या कहना है? सनी, हमर असन ठाड़ कुंवारा मन की खुशी के साधन के विरोध तो जम्मो दुनिया में होथे। तहूँ बोल ना भाई। अब का बताऊं भाई, एक बार इच्छा रहिस हे कि ओकर दर्शन हो जातिस, जीवन धन्य हो जातिस हमर मन के। अब वैसे भी ओकर का बाँचे देखे बर ना भाई, सब वीडियो तो देखे हन ओकर। सर, वीडियो से याद आया, हमारे मंत्री जी का वीडियो खूब चल रहा है, आपको कुछ पता चला? ए, आजकल ना सबला वीडियो बनाए के नवा नवा शौक चल रहा है। आने ताने वीडियो बनात रहिथे। अबे नवा प्रोडक्शन मैनेजर घलो ना अड़हा असन हे साले, सीडी बना के भेज दे, परेशान होवत हन हमन। अउ का, सीडी ला भेज दिस साले ह, अउ धरे धरे हमन घूमत हन कुकुर बिलई कस सीडी प्लेयर ला खोजत। फेर पता चलिस कि वीडियो ह ना व्हाट्सएप म घलो रिलीज हो गे। हाँ। तब देखे बर मिलिस साले ह। अउ देखते साथ ना मेरा आत्मा बगिया गया, माँ कसम। पूछ काबर? पूछ ले बे। सर, ऐसा क्या देख लिया आप लोगों ने वीडियो में? अरे भाई, वो वीडियो में ना एक झन आदमी ह सुते रहे, हाँ। फेर ओकर मुड़ी ह आनते तुनते जावत रहिस हे। बने आँखी ल तरेर के देखेन, वीडियो बने बनवाए रहिस ओहा। फेर ओकर एडिटिंग भारी सस्ता करिस, माँ कसम। अरे, अब कैसे करे? वो मन ह ना, एकर बजट तो बने पास करवाइस होही। हाँ। बाकी अब घोटाला करे बिना ओकर मन के पेट के पानी तो नहीं पचे, इहू म घोटाला कर दिस ओमन। ये घोटालाबाज साले मन सबो जगह घोटाला कर। सर, इसका तो ओरिजिनल वीडियो भी आ गया ना? अरे हव, देख डरेन ना, ओमा है ना एक झन चश्मा वाला चेंदवा डोकरा हे। हाँ, अउ भाई तो हीरो ल देख के एके बार में चिन्ह डरिस। ये तो वही रंगीन काका हरे, जेकर एक झन समाचार वाली भौजी संग मस्त फोटो आ रहा है। सर, आप उस वीडियो रिलीज करने वाले के बारे में कुछ कहेंगे? अब काय बोलबो भाई, खाली बैठ के काहे कुछ काम तो हे नहीं ओकर मन करा, तो वीडियो तो बनाबेच करही भाई। सुन, तहूँ पत्रकार हरस ना? जी सर। कहूँ ते अंते तंते वीडियो बनाएच हमर मन के? नहीं, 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 नहीं सर, नहीं, नहीं। त बने मिक्सिंग करवाबे। पैसा कम परही ना तो हमर मन से ले लेबे। अउ हाँ, हीरोइन एक नंबर होना चाहिए भाई, बता दो। सर, सभी पत्रकार गिरे हुए काम नहीं करते हैं सर, क्योंकि पत्रकारिता एक विश्वसनीय माध्यम है जनता तक सच्चाई पहुंचाने का। सही बोलत हस। अउ हमन सोशल मीडिया के माध्यम से एके संदेश देना चाहत हन कि राजनीति हमेशा जनहित के होना चाहिए। काबर कि अइसन ओछी राजनीति से हमर राजनीतिक संस्कार खत्म होवत जाथे।